बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सम्याच्या भडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र गर्भेत जाली. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझ्या सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagavante Maria Devacha, आबले सोमेची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे आमच्यासाठी नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझ्या सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आणि देवाचो पूत मनीसलो नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझ्या सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासोत विनंती कर. माग्या येसुम्या बडव्यांवरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्य करून घेतले आम्ही जाण झाल्या त्याच्या कष्ट आणि तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने ओळखून आम्ही मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सुम्या मरी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या सगळ्यांच्या दयेन माका दिला तुझ्या ताबेन म्हणजे मोत उसवडाय का राख आणि सलय आमेन. तसना सविषय दीतांका विषय घेऊन देत आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जुजात आमका सांभाळ देवसराच्या खोट्यापणाचेर आणि पासांचेर आड येव कामका आधार दे समी देव तांका फरमाव दे म्हणून तू मागता आणि तू या सर्गावयल्या फौजेंच्या कुवारा आत्मे विबाडून संसारात विसरला सैतानाक आणि त्याच्या हेरा खोट्या आत्म्या देवाच्या पदवेत यम कोणा लटून घाल आमेन. सत मानता देवात सर्व पदवेदार बाबा सर्गा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रात आमच्या सम्याक जो पवित्र आत्म्यावर गर्भी संभवलो अहंकार मर्यादा संभवलो पौंस पुस्तकात अनेक कष्ट असले तक्का कुर्सा जडलो कमल अंतका निकेकलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्ल्यांतलो जीवन चलो सरगार चढलो सर्व पदवेदार देव बापाच्या उजव्यात बसला दैतान जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुसबी करून तो येतलो. सत मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एककार पातकांचे बक्षणे पुढीचे जीवनपण आणि शासनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका यो तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझ्या सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझ्या सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bhagavante Maria नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझ्या सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या आमचं माईक एक घडी बोर सगळे जला सगळे माईक अनम्यूट करूया सांगाता मिळून थोडा वेळ आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया
हालेलुया हालेलुया हालेलुया हालेलुया हालेलुया हालेलुया गट्ट तळा स्तुती करूया गट्ट तळा स्तुती करूया शिरा bara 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 di bara di bara di bara di bara di bara liara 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 ruddi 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 हालेलुया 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 रिया शिरा la bara bara di bara shira la bara di gira bara di bara shira la bara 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 हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 जेजू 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 like left side in tent दुख जेजू आपण नसा हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 रिया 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 शिया ला bara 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 रिया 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 जेजू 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 हालेलुया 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 जेजू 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 स्तुति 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 शीरा ला bara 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 हालेलुया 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 गट तला स्तुति करिया स्तुति करिया शीरा bara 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 महिमा जा महिमा जा महिमा जा महिमा जा महिमा जा हालेलुया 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 जेजू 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 सुजे जेजू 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 हालेलुया हालेलुया गट्ट तळा स्तुती करूया कंटिन्यू स्तुती करूया तुम्ही दैविक सकत हर एक नचर वाळ देते असे याद करूया स्तुति तुका वंदन तुका जेजू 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 स्तुति करूया स्तुति करूया स्तुति करूया कळस स्तुति करूया मनस स्तुति करूया जेजू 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 हालेलुया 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 गट तळा स्तुति करूया गट तळा स्तुति करूया गट तळा स्तुति करूया हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 जेजू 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 स्तुति तुका स्तुति तुका स्तुति तुका तुका आराधन तुका आराधन तुका जेजू आराधन तुका जेजू आराधन तुका जेजू हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. जेजू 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 हालेलुया हालेलुया ये पवित्र आत्म्या या सगळ्या भुरग्यांची आता समर्पित पवित्र आत्म्या दैव सकत हाण देवनी हर एका तुझ्या भुरग्यांचे देवनी ये जेजू जेजूच्या नावान मागता पवित्र आत्म्या देवनी पवित्र आत्म्या देवनी पवित्र आत्म्या देवनी या सगळ्या भुरग्यांचे देवनी ये पवित्र आत्म्या दैव सकत वळण येऊ दे हर एका भुरग्यांचे देव दैविक सकत वळण येऊ दे हालेलुया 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 जेजू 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 शिरा bara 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 हालेलुया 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 जेजू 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 माइग्रेन हेडेक जेजू आपण नसा हालेलुया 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 स्तुती करता करता हर एकचे बालपास तुटन पडदे सांगते तुटन पडदे जेसूच्या नावात तुटन पडदे हर एकचे पिढ्याचे गोंड कचे सकत देवनी होती देवनी होती देवनी होती हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 कोणाक तोंडाच्या लेफ्ट साइड इन फेस लेफ्ट साइड इन दुःखसा जेजू तुका आपणसा जेजू तुका आपणसा दोळांकडे इल्ले सकैल हाड तुका कठीण दुःखसा जेजू तुका आपणसा हालेलुया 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 जांपुरो ते दाडी एक संबंध जाले जांपुरो जेजू तुका आपणसा जेजू तुका रिलीज दितेसा हालेलुया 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 जेजू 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 स्तुति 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 हालेलुया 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 जेजू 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 लेफ्ट साइड इन पाक्येकडे सकैल कोणा दुःख असली याकडे देव
उठवणे त्यासाठी दुःख. हालेलुया, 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 Hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, Hallelujah, हालेलुया, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुya, हालेलुya, hallelujah. हालेलुya. जेजू, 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 जेजू. या बरा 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 हालेलुया, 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 हालेलुया. सुदेदुका, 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 जेजू, सुदेदुका, जेजू, सुदेदुका, जेजू, सुदेदुका, जेजू, सुदेदुका, जेजू, सुदेदुका, जेजू. Sudhika Jesu, Yari, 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 Raka yari, di, Jesu, di, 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 di. इकडे बुरतोले आमचे दंप्या, दोन्ही हात आमच्या काळजाचे दौऱ्या. देवाचे उत्तर सांगता मसामातेवरचे वंचेला 28 अध्याय. हांव संवसाराच्या अखेर पर्यंत तुमच्या संगत आसतलो. संवसाराच्या अखेर पर्यंत तुझ्या संगत आसा म्हणलो जेजू, तो तुझ्या संगत आसा आसा. हा घडये तुझ्या संगत तो आसा. जेजू, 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 जेजू. राईट पायाच्या पेंकटाकडे इल्लेशे सकयल राईट पाय थंयसर दूख आसा. त्यातला ती दूख तुका उठोवन येता. जेजू तुका ह्या घडये आपण आसा. जांग पुरो सुमार तेंपां जावन ती दूख आसा. टेस्टिफाय कर, निश्चय कर, टेस्टिफाय करो. जेजू तुका गौण करता. जांग पुरो बेंड जाल्यार उठोवंक जायना, उठताना थंयसर दूख आसा. जेजू तुका आपडटा. जेजू. Jeremiah 29, 13, 14. तुवें काळजान जावन त्या सोम्याक सोदल्यार पुरो, तो तुज्या बगलेन आसलो तुका मेळटा. आज तुवें काळजान धांवन ताका सोदूंक जाय. काळजान धांवन ताका सोदूंक जाय. आमी केवल ताची स्तुती केल्यार पावना. आमी स्तुती करतना ताका अनुभव करूंक जाय. तो आमचे संगी आसा हाती येवंक जाय. हाती येवंक जाय. एक घडी भर बंद दोळ्यांनी जेजूक पिंत राया. जेजू तुझे संगत आसा. लिश्मा, जेजू तुझ्या संगत आसा. अमेंडा, जेजू तुझ्या संगत आसा. एंड्रिया, जेजू तुझ्या संगत आसा. विक्टर, जेजू तुझ्या संगत आसा. तितून आसाय, देव कित्याक म्हजें मागणें आयकना, देव कित्याक म्हजें आयकना, देव कित्याक म्हजें मागणें आयकना. देवाचें उतर केन्नाच निर्फळ जायना. नेवर, नेवर. देवाचें उतर केन्नाच निर्फळ जायना. ताणें सांगलां, म्हाका उलो मार आनी हांव तुका जाप दितां. म्हाका उलो मार आनी हांव तुका जाप दितां. तुका तो जाप दिता. तुका तो जाप दिता. देखून ताका उलो मार. धैर्यान उलो मार. धैर्यान उलो मार. Psalm 91:15. तो म्हाका उलो मारतना हांव ताका जाप दितां. तूं ताका उलो मारताय, तो तुका जाप दितास, दितास, दितास. तुज्या काळजांत
ह्या घडी उलो मारता का? सांग काळजात जाऊन सांग. आज तुझ्या काळजाक लागगी असो म्हळ्यार तो जेजू तुझ्या काळजाक लागगी असा, तुझ्या काळजाक लागगी असो व्यक्ती जेजू जावन आसा. 1 Corinthians 3:16 तो तुझे तेंची येता. ताका सांग सांग प्रत्येक पटी थोडे दंपून तरी या. जाता जाल्यार दोनी हात वयर उबारून जाता जाल्यार वयर उबारया, नाजाल्यार दोनी हात उसोन दवरया. एक घडीभर परत स्तुती करया. हालेलुया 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 या शियाराला बरा दी बरा शियाराला बरा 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 हालेलुया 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 काळजात तावलो मारता सम्या काळजात तावलो मारता सम्या तुमकां सक देव सम्या तुझे स्पर्श दी सम्या जेजू तुझा मोगाचो स्पर्श दी सम्या जेजू दुःखांत आसात सम्या बेजारांत आसात सम्या कंगाल जाल्यार सम्या जेजू हात लाय जेजू हात लाय जेजू हात लाय सम्या जेजू हात लाय सम्या रिया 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 स्तुती करया कंटिन्यू स्तुती करया स्तुती करया जोरान स्तुती करया जोरान स्तुती करया आज या ब्रेसराच्या दिसा तुझ्या हातात आमचे जीवित समर्पण देता बापा. ब्रेसराच्या दिसा आमचे जीवित तुझ्या आशीर्वादाने भर. या ब्रेसराच्या दिसा तू आमकां सोनान भर. आम्ही चलो जे चालली वाट आमकां तू दाखोवन दी बापा. या ब्रेसराच्या दिसा आम्ही तुझे हजरपण अनुभव करू. तू आमचे सांगत सदांच साय तो अनुभव आमच्या काळजात आम्ही हर एक घडी आहे आम्ही अनुभव करू बापा. कृपा लाभे बापा. आज तुझी आशीर्वाद आमचे आमच्या कुटुंबाचे आमच्या कामाचे आमच्या सांगता काम करतले आमच्या भावनाचे आज देव बापा तुझी दैवी कृपा आज आमच्या जीविताचे उघडे जेसूच्या पवित्र आणि बळवून नावान मागता बापा. आमेन आमेन आमेन. सांगता मिळून येऊ तर गट्ट तळ्यात 3 पटी क्लेम करूया. आयजाया 48:17 सर्वेस्व तुझं सर्वंदार पवित्र देव असे म्हणता सर्वेस्व तुझं देव फायद्याचे ते आवश्यकता ते सलोंग साहित्य वाटेल सरिता. आयजाया 48:17 सर्वेस्व तुझं सर्वंदार पवित्र देव असे म्हणता सर्वेस्व तुझं देव फायद्याचे ते आवश्यकता तुझे सलोंग साहित्य वाटेल सरिता. Isaiah 48:17 सर्वेस तुझं सर्वंदार पवित्र देव असे म्हणतात सर्वेस तुझं देव फायद्याचे ते आवश्यकता सलम जायते वाटेल सरिता. नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसो. मगळ बाप्पा या दुसऱ्या कणान तुझ्या हातान भेटून देता बाप्पा. विशेष इतल्या जणांचे विंगड केस सरून नसा जागेचे समस्या सरून नसतात वर्षा तो केस सरून नसा बाप्पा तुझ्या हातान भेटून देता बाप्पा. कितल्या जण एम्प्लॉयरान फसयला कितल्या जणांचे एजंटान पैसे काढून गेल्यात विजा घालता म्हणून सांगला विजा घालवना. कितल्या जणांचे विजा घाल पैसे काढून गेल्यात मागीर विजा कट केल्या. कितले जण विजा नसताना काम करत नसतात एक बऱ्या एम्प्लॉयराक सोदून असतात. कितल्या जणांक विजा घालूंक पैसे ना बापा. या हरी एकल्या तुझ्या हातान भेटून दिता बापा तुझ्या हातान भेटून दिता. कितले जणांक घर बांधूंक धरला बापा. कन्स्ट्रक्शनाचे काम अर्ध्यार रावला
कोणाचे इलेक्ट्रिसिटीचे कनेक्शन जावना, कोणाचे डॉक्युमेंट गव्हर्नमेंटांतल्यान डॉक्युमेंट येवंक बाकी आसा. बापा तुज्या आतां समर्पिता. कोणाक एम्प्लॉयरान सांबाळ दिवना, एम्प्लॉयरान फसयला, एम्प्लॉयरान कळना तितल्या परी खंयच्या पेपराचेर सायन घेतल्या आनी आज फसयला, ट्रॅव्हल बॅन केला, अब्सकॉंडिंग केस केल्या. बापा हर एक तुझ्या भुरग्यांचेर तूं काकूळट कर. जेजूच्या नांवान मागता बाप्पा. बाप्पा तूं न्यायनीत कर दिवचो देव, तूं मोग करचो देव. बाप्पा या सगळ्या तुझ्या भुरग्यांची काकूळट कर. जेजूच्या पवित्र आनी बळवून नांवान मागता बाप्पा. आमेन आमेन Amen. आमेन. Amen. Psalm 144:192 सदैव जाऊं सर्वेश्वर कड़ा मुझे हात जुजाता है, तुझो मोग मुझे कोटे, मुझे कोटे तो मुझो मुझो पुरुष मुझे तारो तारा मुझी डाल मुझे डाल मुझे कहाँ डाल शरण कष्टांत येता प्रकाश कष्टांत तो मुझे मुझे अधीन अधीन करता. करता. Psalm 144:192 जाऊं सर्वेश्वर जाऊं सर्वेश्वर मुझे हात जुजाता जुजाता है है करता, तो मुझो मोग मुझे कोटे, मुझे कोटे मुझो तारो मुझे ढाल मुझे डाल ताका शरण येता, कष्टांत तो मुझे अधीन कर. Psalm 144:192 सदैव जाऊं सर्वेश्वर खड़ा मुझे हात जुजाता है करता, तो मुझो मोग मुझे कोटे, मुझो पुरुष मुझो तारो मुझे डाल हांव ताका शरण येता, राष्ट्रांत तो मुझे अधीन करता. अधीन करता. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझ्या सुबह असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची माय देवाच्या नावाने विनंती करत आणि आमच्या वेळा बाप्पा या संसारात कितल्याना काम नसताना कष्ट नसतात बाप्पा त्या हरी एकल्या आमच्या समर्पित बाप्पा बाप्पा तांची काकूळ कर. कितल्या जणां कामाकडे टर्मिनेट केला, कितल्या जणांक फोट फिर्याद घाल तांचेर तांकां कामाक येनातल्या परी केला, या काही काम करनातल्या परी तांकां ब्लॉक करून दवरला. बाप्पा बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता. कितल्या जणांनी कितल्या जाग्यार सीवी घाल्या, तेही तांकां रिप्लाय येतात ना, निराश जावन गेल्यान आपयता म्हूण सांगले सगळे फायनल जाल्ले. बाप्पा ताच्या उपरांत तांची कितें खबर ना, ऑफर लेटर खातीर राखून आसात बाप्पा कितले जाणां. बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता. बाप्पा विजाक इन्व्हिटेशन आयला बाप्पा, इन्व्हिटेशन एप्लाय केला बाप्पा, आज विजा आनीकही येवना बाप्पा, राखून आसात बाप्पा. बाप्पा असले हर एका तुझ्या भुरग्यांक समर्पिता बाप्पा. बाप्पा या दिसांनी कितल्या जणांची इंटरव्ह्यू आसा तांकां समर्पिता. कितल्या जणांक इंटरव्ह्यूचे भंय आसा, या भियांत सुटका लाभय बाप्पा. बाप्पा तुझ्या हातान समर्पण दिवन मागता बाप्पा. कितले जणां फायनान्शियल पैशांच्या समस्येन आसात, मस्त तंगी आसा, 2 वेळाच्या जेवणाक कष्ट आसा, कितल्या जणांक रावूंक सुवात ना बाप्पा भेटून दिता. कितल्या जणां भुरग्यांचे एक्झामीचे फीस भरूंक पयशे नात बाप्पा. बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता तांकां बाप्पा. कितल्या जणांक लोन चड आसा, फारीक करूंक जाता ना बाप्पा, तांकां तुझ्या हातान भेटून दिता. सगळे फायनान्शियल प्रॉब्लेम, कामाचे प्रॉब्लेम, कितल्यांना विजाचे प्रॉब्लेम आसा, कितल्यांना सिव्हिल आयडीचेर या खंयचे आयडीचे एड्रेस प्रूफ विसारते आसात, खंयचे डॉक्युमेंट येवंक बाकी आहा, खंयचे गव्हर्नमेंट डॉक्युमेंट येवंक बाकी आसा. बाप्पा सगळे तुझ्या हातान भेटून दिता. तुझ्या पुता जेजूच्या नांवान तू हर एकल्याक आयकोसो देव स्पर्श कर, काकूळ कर, जेजूच्या नांवान मागता. आमेन आमेन आमेन. लेविटिकस 26:12 हांव तुमचे मध्ये हांव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हजे पर्ज जातले. लेविटिकस 26:12 तो तुमचे मध्ये चलतलो, हांव तुमचो देव जातलो, तुम्ही म्हजी पर्ज जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमचे मध्ये चलतलो, तुमचो देव जातलो, पर्ज जातल्या. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सगळे आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळा भोवमगाळ बाप्पा या कणान तुझ्या हातान भेटून दिता. हर एक कापडे असता बाप्पा, विंगड पिडेन कष्ट नसतात, आयसीयू सिरियस आसात, कॅन्सर लास्ट स्टेज म्हणा बाप्पा. कितल्या जणांक कालच कळोन येयला तांच्या
तांगेर कोणाक कॅन्सर आसा म्हणून सगळे कुटुंब निराशेन आसा बापा. बापा एक भुरगें आसा सिल्विया म्हणून बापा 1 वर्स जावन कश्टन आसा. कुडीत बोळना बापा. बापा कॅन्सर सगळ्या कुडीत स्प्रेड जाला. बाबा तुझ्या हातान भेटून दिता. तू काकूट करतलो देव बाबा, काकूट करतलो देव. आज त्या बहिणी बरी कितलीशी जाणां कश्टन आसात. एका बहिणीक दोळ्याकडे लांप जाला बापा. आपड बापा स्पर्श कर बापा, स्पर्श कर बापा. तुका आसा जाल्यार कितेंच ना बापा, कितेंच ना बापा. तुझ्या परवानगे विणे खंयचेच येवंक साद ना बापा. बापा तुझ्या पुता जेसूच्या नावान मागता. पण बापा तू वयस वयस तू जावन जाय बापा. तुझे उतर म्हणता विजडम 16:12 कित्याक कसलोच आलो पालो वा लेप तांकां बरी करूं सुकोंक ना. बगर सगळे बरे करतात त्या तुझ्या शब्दान, तुझ्या शब्दान, तुझ्या शब्दान. हे उतर आम्ही तुझे उतर क्लेम करतना, तुझे उतर उसारते असताना बापा तुझी गुण कशी सकत त्या भुरग्यांचेर देवय देवय. कितले जण लिव्हराचे प्रॉब्लेम, किडनीचे प्रॉब्लेम, पीसीओडी समस्ये बापा तुझ्या हातान भेटून दिता. कितले जणांची सर्जरी असे या दिवसांनी बापा भेटून दिता बापा. बापा कितले जणांचे ब्लड शुगर बीपी कंट्रोल येतात ना, क्रिएटिन लेवल चढ असा बापा. बापा सगळे तुझ्या हातान भेटून दिता. हा पण बापा स्पर्श कर. कितले जणांचे ब्लड सर्क्युलेशन समान बापा. हातलंय बापा, हातलंय बापा. बापा तुझ्या हातान भेटून दिता. कितले जणांचे युट्रसान समस्या असा, सिस्ट असा म्हणा डॉक्टर बापा. हातलाय, हातलाय बापा, हातलाय बापा. कितले जणांक कठीण पुरा समजावचे वीकनेस बापा तुझ्या हातान भेटून दिता बापा. तुझ्या पुता जेजूच्या बहुपवित्र अमोल रकत त्यांच्या कुडीच्या, त्यांच्या माताच्या केसात पायाच्या नाक्षेपर्यंत वळण येऊन दे, वळण येऊन दे बापा, येऊन दे बापा. एक भुरगे प्रेग्नेंट असा 7 महिने बापा. डॉक्टर ऍडमिट जायचे म्हणा. डिलिव्हरी जाता आमचे 1.5 महिने ऍडमिट जायचे म्हणा बापा. हातलाय बापा, सगळे रिपोर्ट हातलाय बापा. स्पर्श कर बापा, स्पर्श कर आपण बापा. ते गर्भ असल्या भुरग्याक पड बापा. सगळे रिपोर्ट नॉर्मल जाऊन दे बापा. कितले जण बायोप्सी रिपोर्टापासून राखून असतात, त्याचे ब्लड रिपोर्टापासून राखून असतात, सॅम्पल्स रिपोर्टापासून राखून असतात बापा. ते सगळे रिपोर्ट नॉर्मल व्हायचे पासून त्यांच्या काळजाचा सगळ्या भेंग काढणोडे बापा. बापा कितले जण मानसिक पिढ्यान कष्ट नसतात बापा. डिमेन्शिया पिढ्यान कष्ट नसतात बापा. एक्झिमा पिढ्यान कष्ट नसतात बापा. बापा संसारातल्या हर एका पिढ्याचा समर्पित या लेणी किती जण पिढ्या असतात. तुझ्या उत्तराच्या सक्तेन त्यांचे ते गुण कचे सकत वळण येऊ दे, वळण येऊ दे. आमच्या कुटुंबाने कितले पिढ्या असतात, बेड्डार असतात, बेड सोर्स झाला, काही गुण जायना, ब्रेनात ब्लड क्लॉट झाला बापा. कितले जण व्हायरल पिढ्यान कष्ट नसतात, पॅनक्रियास इश्यूज सगळ्या तुझ्या भेटून देता. तुझी गुण कचे सकत त्या भुरग्यांचे दवय काकोड कर म्हणजे जेजूच्या नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. जकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्र सर्वेस्पराची येतली, ती ताची पर्ज जातली आणि हांव तुझ्या मध्ये वस्ती करतलो. जकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्र सर्वेस्पराची येतली, ती पर्ज जातली आणि हांव तुझ्या मध्ये वस्ती करतलो. जकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्र सर्वेस्पराची येतली, ती ताची पर्ज जातली आणि हांव तुझ्या मध्ये वस्ती करतलो. मान मरिये कृपेन भरले समय तुझे सुबह असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. Pagkawanti Maria de Vachona Fianca या क्रियेच्या कणा जात जलारा मी दिंबियर पड्या दोन्ही हात आमच्या वैर बाऱ्या तळे आमच्या दंप्या आमच्या भुरग्यांक विशेष रान समर्पण दिव्या. भुरग्यां खातीर मागचे करस मागया. आमची भुरगीं पवित्रत्यान बरोबर हर एक दिसा मागया. सम्या आमच्या भुरग्यांचेर तुझो हात दवर जेजू.
आमच्या भुरग्यांचेर तुजो हात दवर. आमच्या भुरग्यांक पवित्र आत्म्यान भर. तांकां सतायता ते हर एक तराचे भे, हर एक तराची अस्कतकाय, हर एक तराची एडिक्शन त्या जेजूच्या नावान तांकां सण्ण सोने. कितले भुरगीं शिकपांत अस्कत आसात, कितले युवा जाणां डिप्रेस्ड आसात, कन्फ्युजन आसात, कितले युवा जाणां काजराक सैरीक सुटून आसात, कितले युवा जाणां बरें काम सोदून आसात, कितली युवा जाणां वायट संगतपणांत आसात, वायट एडिक्शन आसात. हर एका भुरग्यांक बापा तुज्या पवित्र आत्म्यान भर. सगळे तांचे रूट चेंज जावं दे बापा. ह्या दिसांनी कोण एग्जामीक प्रिपेरेशन करना आसात तांचे तुजो हात लाय बापा. विशेष रान ह्या दिसांनी कितले भुरगीं एग्जामीक प्रिपेर करना आसात, जे कितें शिकतात तांकां शिकोवंक बरी जणवाई तूं फावो कर. शिकले उडास तर खंयचे सब्जेक्ट कस्ट आसात ते सब्जेक्ट इजी जावचे पासून मागता बापा. तशेंच तुज्या हाता समर्पिता आमची आख्खी पवित्र सभा, आमच्या बोबगे पाप सेवा सगळ्यां बिस्पांक कार्डिनल याजक दरपणीक सगळ्या लायकांक बापा तुज्या हाता समर्पिता. सगळे सेमिनरी, सगळे कॉवेंता, सगळे रिट्रीट सेंटर, सगळे मग्न ग्रुप जे भेटून दिता बापा. विशेष आमचे बोबगे पाप सेवा तांकां तूं राख, बरी जाणवाय, बरे जे कितें बरी भलायकी तूं तांकां फावो कर. जे कितें मिसांव खंयचे कितें स्टेप्स कितें घेतात, जे कितें डिसिशन जे कितें घेतात ह्या पवित्र सभे पासून हर एकाचे तुजो आशीर्वाद घाल. आनी आमच्या हर एका वावराचे तुजो आशीर्वाद घाल बापा. कितले जाणांचे मागोवंक सांगला विंगड गरजां पासून त्या हर एकल्यांक तुज्या हातान भेटोवन दिता बापा. त्या हर एकल्यांक आपड काकूळ कर. ह्या घडये कितल्या जाणांची सर्जरी आसा, ह्या घडये कोण पळयणार वेतात तांकां हर एकल्यांक तो आपड. आज कितले जाणां बर्थडे एनिवर्सरी सेलिब्रेट करता आसात, आज पयल्या दिसा ह्या मगणेक आयकता आसात, त्या हर एकल्यांक तो आपड. जेजूच्या नांवान मागता. आमेन आमेन आमेन. चला आमी म्हणया साम 22:30-31. म्हजी भुरगेपणां ताची सेवा करतली, फुडले पिळगेक ती सर्वेस्पराची खबर सांगतली, आनी जल्म येवचे आसा ते संततीक ताची नीत प्रकट करून म्हणटली हे सगळे सर्वेस्परान केला. साम 22:30-31. म्हजी भुरगेपणां ताची सेवा करतली, ती सर्वेस्पराची खबर सांगतली, संततीक ताची नीत प्रकट करून म्हणटली सर्वेस्परान केला. साम 22:30-31. सेवा करतली, इतले पिळगेक ती सर्वेस्पराची खबर सांगतली, जी आसा ते संततीक ताची नीत सगळे सर्वेस्परान केला. नमान मुडये कृपेन भरले, समुद्र सुवे आसा, स्त्रियां भितर तू सदैव, आनी सदैव तुज्या कुशीचे फळ जेजू. हालेलुया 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 हालेलुया. तुझ्या हातान भेटून दिते बाप्पा. ग्लोरिया, सुझन रॉड्रिगस, ग्रेटा डी सोजा, बाप्पा तुझ्या समर्पित जुलियन मस्करेनस, सबीना फर्नांडिस, केल लॉरेन्सिया फर्नांडिस बाप्पा तुझ्या भेटून दिता. सारिता सोजा भेटून दिता बाप्पा. आशा रॉनी डोरा तुझ्या समर्पित बाप्पा. सिंथिया फर्नांडिस भेटून दिता बाप्पा. विशेष तुझ्या लेनी मस्करेनस भेटून दिता बाप्पा. बाप्पा कंप्लीटली ती कापड बाप्पा तुझी गुण करी सकत बाई. अनारिटा कुटिनोच्या सगळ्या गरजो तुझ्या समर्पित बाप्पा. समर्पित बाप्पा. विशेष फॅबिना विशेष हरिया का भियातान सुखाला बाप्पा.
जो पवित्र में दही सकत वड़वंदी सिल्विया साजिता दियो समर्पित पापा हेनरी मार्गरेट विस्टन मिल्बर्न हिल्डा सिल्विया संस्या आयरन ऑस्टिन निधा डाइना प्रतिष्ठा अरुण डेरिल डोमिनिक लेक्टाडी सोजा जसिंता हेनरी जेनिसिया जेशल सिंड्रेला जेम्स जॉयस माइकल जूलियट नीश्मा जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन लीना मेलविन शरद सोनल तेरेजा लीना वास लिडविन वलेरियन सोनल हार्डनिक मरिया फेराओ मेरी डिसूजा मेल्बा प्रदीप प्रवीण जॉन प्रिया विल्सन प्रिंसन विंस्टन वाइलेट रीना अरुण तेरेजा कश्मीर ट्रैवल स्टीफन जूलियट स्टेफानी देवा या हरिया का सगळ्या कुटुंबा समर्पित बाप्पा हातलाय तुझे आशीर्वाद आयचे असतात तू त्यांच्या देवई जे की ते मागून या मागण्यात जॉईन झाला ते सगळे त्यांना तुझ्या जेसूच्या नावाने फौज जाऊन दे हालेलुया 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 बाप्पा विशेष सरान तुझ्या भेटून दिता प्रिया म्हणल्या भुरग्याक आयजेसा ताका प्रमोशन मिळला आयजेसा पहिले दिस ते ताचे हायर मॅनेजर जाऊन त्या ऑफिसात ते आज ते चार्ज घेता त्याच्या कामाचे तुझा आशीर्वाद घाल हे काम त्याने करूंक वेताना ते काम करूंक जायसे जाणवाई तू ताका दी तू ताजे संगत रावून ताका चलनवर कंच्या फायलांचे ते साइन करता कंच्या डॉक्युमेंटाचे ते साइन करता कंचे डॉक्युमेंट ते अप्रूव्ह करता ते सगळे डॉक्युमेंट्स तुझ्या पुता जेसूच्या अमल रक्ता नितळ झाले जाऊन दी ताका तुझे जाणवाई कम्प्लीट तुझ्या जाणवाई हजेकडे चलनवर त्याने बसची स्वाद त्याने कंच्या जाग्यार कंचे डेस्क ते बसता ते सगळे जे किती इन्स्ट्रुमेंट जे किती पेन आणि जे किती यूज करतात सगळे जे अमल रक्ता नितळ जाऊन दी देवा येदो मुशे ताका तुझे चलन मले या उंचाच्या पावड्या तुवे पावयले तुझे कुशलपणे पावयले देवा हरिये का गजे तू तुझे संगत रावण चलनवर आणि किती जण आयचे सब बिझनेस करू कशेतात किती बिझनेस करू वेते असतात किती जण विंगड गज आज पहिले पडे आज माकोनाचा हरिये का तुझे मत हालेलुया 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 थँक यू जीसस हालेलुया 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 संगत मिळून ये मागणे संगत मिळून म्हणूया उडास दवर ये बोधयाळी दुसऱ्या धावलो तुझा धर्म करलो तुझे मध्यस्थी सुधरलो मला सांगेलो मग दिन सायकोंना हे पातेने धैर्यकान घेऊन तुझ्याकडे येता शंकरी मुझे माहिती येता त्यांनी कधीच तुझ्या मुखार राहता सल्ला देवपुताचे माई मुझी मागणी तिरस्कार करी नका कोण तुझे का कुलते मुझे मागणी आहे आणि हाव मागता ते माका दी आमेन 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 नमान मरिये कृपेन बरले सुमित तुझ्या सुव्यांसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Ganti Maria devaci me fianca tirnati karatani amcha wakcha wala amen. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या Amen. बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन प्रेज द लॉर्ड विशेष सरान कितले जणांक तुमका टेस्टमनी दिवची बाकी आसा 9900332411 या नंबराचेर तुमची टेस्टमनी तुम्ही दंडिया पिटिशन आहे त्याच नंबराक तुम्ही दंडिया तसेच या मागण्याचे लिंक हेरांक तुम्ही दंडिया युट्यूबर कोण जॉईन झाल्यानंत आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हेरांक हे लिंक तुम्ही शेअर करा ऍटलिस्ट दिसाक ऍटलिस्ट 5 जणांक या मागण्याचे लिंक तुम्ही धाडा आणि या मागण्याच्या जो मोटिवेशन तुम्ही सांगा देव तुमका हर एकल्याक आशीर्वादाने बेसावानी आणि कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू प्रेज द लॉर्ड